वीडियो में बहुत बहुत स्वागत बा। जब बेटी के शादी कर देता लोग माई लोग तो कहता लोग कि ससुराल में हमार बेटी गइल बानू तो 12 बुढ़िया काम करावतिया आ 12 बर्तन मजवावता खाए बनावता लड़का के हमरा इतना ठंडी में आ इतना हमरा बेटी से काम करवावता लोग कि थका दिले बा लोग हमरा बेटी के कहता लोग माई लोग। लेकिन ई ना कहता लोग कि रौरो घरे तो माइए नु ट्रेनिंग दिले बाड़ी बर्तन माजे खातिर बेटी के, झाड़ू लगावे के माइए सिखौले बाड़ी, बर्तन माजे के माइए सिखौले बाड़ी, कपड़ा फींचे के माइए सिखौले बाड़ी, आ पढ़ाओ के माइए सिखौले बाड़ी, नौकरी करे के माइए सिखौले बाड़ी। तो सब तो रौरे घर से ट्रेनिंग के आए गइल बाड़ी बबुनी। आ तब सास के लोग बदनाम करता लोग रे कि सासवा बड़ा बदमाश बिया, बड़ा खोचरीन फलाने के सास बा कि गइल बाटे हमार बेटी। अब बाप रे बाप हमार बेटी के नु ना के दम सास क के धो देले बा लोग कहता। तो ये बताई लोगन कि जब तो रौरो घर तो रौर बेटी रहता तो रौरे लोग तो पहले ट्रेनिंग देता नहीं। हमरो बेटी बा तो हम अपन पहले कहता नहीं नु ए बाबी तनी झाड़ू उड़ू लगावे के सीख ला, सोरह व्यंजन बनावे के सीख ला कि ससुराल में जइबू तो केहू गाड़ी बात ना दी। नीमन से बबी सीख ले बर्तन उर्तन धोए के, कपड़ा उपड़ा सरियावे के, ना तो गोतनी उतनी सब मिली तब बेईमानी शैतानी मत कर ले। वो नीमन से बबी जो जब ससुराल में जाता उहे डिप्टी मिल जाता। ये मर सासवा तो बड़ा खोचरी मिलल बा रे, माइयों का बढ़ने से मार तोर सास कितना बाटी बेकार रे। अरे सास का बेकार बड़ी बोली ना, सब जुग करावता ना तो केहू के केहू बेकार नहीं के। हमार वीडियो अच्छा लगी तो कमेंट करो।